माँ, के बात? मन्ने तो उड़े जाके देखे, तू इतने महंगे महंगे सूट लेके जा रही थी अपणी भाभी हर के, कित ते ल्याई? हाँ, कित ते ल्याया करै, वाणा तो काढणा पड़े से। तो उधारे ठा रखे थे पीसे। माँ, तो वाणा ना ब्योंत सिर होया करे, नू कोन्या तू अपने ब्योंत ते ऊपर चालेगी। इबे तो ब्याह पड़या है, के के करेगी कर्जा ठा के ने? तो बेबे, छोरी ने ब्याहूं ना, घर ने भी ठा ल्यूं। ए छोरी तो टेम सिर घालणी होया करे। किसने नू बेरा किसके घरां से के ठा के ल्याए से। तो हमने कौन सा नू कह दिया तूने सारी जिंदगी घरां बिठा के राख? हम बैठे हैं इबे, हम अपने ब्योंत के हिसाब ते करांगे। नू कोनी सब क्याहें में तू अपनी मर्जी चलाओगी। इबे तो भात ते न्योत का आए हैं, इबे तो कितने काम रह रहे, तने बेरा है? ना बेबे, मन्ने के बेरा से, सिर पे धोले नीवे आगे मेरे तो। हाँ। अरे तो शुक्र से तू ओड़े कोनी बोली ना, मेरी तो जात उतर जाए ओड़े। जी तो इसा करे था के उड़े सुनान लाग जाऊं तने, पर इतनी तो शर्म है मेरे, पर माँ तन्ने तो शर्म कती ए बेच खाई। अर थारे छोरे ते मन्ने बात करनी पड़ेगी, जब सब क्याहें में ब्याह का काम तेरे हाथ में रहोगा ना, तो हो लिया यो ब्याह, हम तो कर्जे तले आ जांगे। बस, तेरे तो कर्जे की वा लाग रही से, और तेरे किमे कोनी। तू जिद्दे गई थी के मेरे गेला, अक के दे के आओगी, के न्योत के आओगी? इसा बेरा होता तो मैं गेला भी ना जाऊं। और ठीक है, आप्पे कर लिए तू अपनी छोरी का ब्याह, मैं ना हूँ किसे काम में शामिल। सविता, किसी बात करे है बेटी? दिमाग खराब करके धर रख्या है। एक तो इनकी गेल गेल रहो, आए ब्याह वाले चाल के ने हो रहे हैं हार सिंगार। के हो रहा है? बावली होगी के? बावली होगी, और तेरी माँ रांड बावली करके मानेगी, नू कोन माने। के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही हूँ मैं। के बोलण लाग रही? सोच समझ कर बोल लिया कर। मन्ने तो इब इसा लागे है, मैं तो खामखा ई गई तेरे मामा के घरां तेरी माँ रांड गेला। तो किमे होया भी होगा, एक तो रांड रांड ना करे, कई देर होगी बोलते। बेरा है कितने महंगे महंगे सूट लेके जा रही थी अपनी भाभियां के, कित ते आवेगा, तन्ने दिए थे के नोट? तो फिर के हो गया? भात तो न्योत का आणा ही पड़ेगा यार। मन्ने भी बेरा काम सारे होवेंगे, पर ब्योंत के हिसाब ते होया करें, ब्योंत ते ऊपर चाले तो कुछ काम ना होवे। तो किमे होया भी होगा, नू ए हांगा लगा रही है। कितनी एक बार रंड रोणे रोऊंगी तेरे आगे, जब बता दी। इतने महंगे महंगे सूट ले जाण का कौन सा मतलब था? इब ब्याह में भी देणे हैं और फिर भात मोड़न जाओगी, फिर लेके जाने पड़ेंगे। कित ते आवेंगे इतने नोट? और नू कह है अक मैं तो कर्जा ठा लिया, कर्जा ठा ठा के ब्याह होया करे के? तो फिर रोज रोज ब्याह होंगे के? तो ब्याह म्हारे घर क्यां ने भी करया था, ब्योंत के हिसाब ते करया था और सब देख्या होड़ा मन्ने। तो तू ये बात क्यों करण लाग रही? तू समझदारी वाली बात कर लिया कर थोड़ी बहुत देर। तो या समझदारी की ये बात है, जितनी चादर उतने पैर पसारने चाहिए। पर तेरी माँ तो नू सोचे है कि यो घर है, इसने भी छोरी के ऊपर बेच दूं। बेरा कोनी यार, इस तरह लाग रही है, बेरा नी के गलती होगी माँ पे। भाई छोरी है उसकी, कोई पांच सात थोड़ी से, एक ही तो से, ब्याह तो करना ही पड़ेगा। तो फिर एक है तो उसने नू कोनी दिखता, मेरा छोरा भी एक है, और इतनी कमाई कोनी छोरे की, कड़े ते आवेंगे। तो जो कमावां उसमें काम चाल रहा है ना, फिर क्यों दुखी हो रही है? काम में चाल रहा है, शौक तो फिर भी सारे मरने लाग रहे हैं। थारी कमाई में आज लग पूरे पाटे हैं जो ही पाटेंगे, बाहण के तो सारे शौक पूरे होवेंगे। लुगाई की तो जात भी ना पूछो थम। और जिस दिन ते इस घर में आई हूँ ना, उस दिन ते देखण लाग रही हूँ, आज लग दवाई है कोई 10 रुपए की भी चीज, और तेरी बाहण कह दो, भाज्या जागा, उसकी तो कॉलेज की भी फीस भरी जागी। यार, तै तो इसी बात करण लाग रही है, जणे तने खाण ने कोनी मिलता, पहरण ने कोनी मिलता, सब कुछ टाइम पे मिलण लाग रहा, फिर बेतुकी बात का के मतलब बने है? मेरी तो बात बेतुकी लाग गई थमने, और आज लग थमने कदे नू कही अक हाँ, या बात तेरी ठीक है, यो काम तू ठीक करण लाग रही है। चाहे थारी माँ की मेर ले लो, चाहे थारी बाहण की मेर ले लो, हमेशा गलत मैं ही हूँ। मन्ने कदे या बात कोनी कही कि तू गलत है, लेकिन तू भी सोचा कर कि मैं तेरा खसम हूँ, जबान लड़ाए जा मेरे गैल बैठ के। तो काम कर रहे हो इसे कोई, हैं? काम तो सारे थारे बहुत बढ़िया है, खसम आले काम करे हैं आज लग कोई? क्यों, के कोनी करया? ना, बहुत कुछ कर रख्या थमने। थारी गेल माथा मारना बेकार है, पर आखिरी बार कहूँ, थारी माँ ने समझा दियो, जे ये बेतुके खर्चे चाले गए ना, तो मेरा इस ब्याह ते कोई लेना देना कोनी। कर लियो दोनों माँ बेटा आप्पे। इन्हें ले जा, मैं पहरूंगा के? आगी माँ, मेरे मामा के ते? आगी बेटी। के हो गया फिर, नू माड़ा मन क्यां तै कर रही? और के करूं बेटा, माड़ा मन ना करूं तो गेल जा रही थी जासूसी। ये तो शुक्र से ओड़े कोनी बोली, अर जो ओड़े बोल जे तो के माजना रहंदा मेरा। के बताऊं माँ, इतने महंगे महंगे बिलातू सूट लेके गई, क्यों हमने कर्जे के तले दाबण लाग रही है। फिर यो तो मेरी भाभी ने भी दिखा ही गए हैं, तो लेके भी जाना पड़े है। भाभी तो नू कह से, ठंडी ना लगाओ, सूट भी वहीं ले आऊंगी और पहरा के ले जाएंगे। हल्दी लागण नै फटकड़ी लागै, गधे छोरी गेड़े में आ जा, या तो न्यू चाहवै सै। फिर माँ न्यू के किसे का खाली हाथ जाया जा, मेरी भाभी नै तो सोचणा चाहिए, बांधते हुए कुछ कहती के? कहवै थी जिबे तो, बड़ा चौका में तार दी जात, 20 लुगाई देखै थी। फिर तू क्यां तै रोवै है? तन्नै बेरा तो है मेरी भाभी का। रोऊं भी ना, एक छोरी है मेरै, अर उसे छोरी पै पिटणा पड़ रह्या है। ए माँ, तन्नै भी बेरा वा किसे नेचर की है, तू किमे ना दे लेगी तो के हो जाएगा बता? के गरीबां की बेटियां के ब्याह ना होते? तो तू मन्नै भी टाल मार दिए, पर उसकी न्यू कलह तो ना ओटणी पड़ेगी तन्नै या। हाँ, मेरै होंदे ए इतनी पीटणा गेर राख्या, तो मेरे मरे पीछे या के न्याल कर देगी बेटी? एक एक चीज नै तरसावैगी तन्नै, अर वो काम मैं होण कोनी दूं। मेरी बेटी जितना तो मैं करूँ हूँ। क्यां नै ना तरसती माँ मैं, तू ना इतनी टेंशन ठाया कर। जब तेरै किमे हो गया ना तो मैं कित लागूंगी, न्यू बता दे मन्नै जाकर। जिबे तेरा बाप कह्या करदा, छोरी गेड़्यां में आ जाए, फिर भगवान से मन बेसन ठा लिए। न्यू के बेरा था, छोरी ब्याहण की होगी, तू पहले पैर पसार देगा। ए माँ, तो इब चुप हो जा ना, तू क्यां तै रोण लाग रही, न्यू बता दे, मेरा बाबू उल्टा आ जाएगा के? तेरा बाबू तो उल्टा कोनी आवै। इस टेम के ऊपर तो उसनै रोऊं सूं, आदमी तो किते तै भी रुपये ले आवै। अर लुगाई जात मैं कित जाऊं, छोरे नै या बाहर लिकड़न दे ना। अर बेटी, पल पल पै पैसे लागैं, कित तै होंगे, बताइए। मेरा भाई भी मजबूर है माँ, तन्नै सारा बेरा है। नाव करण नै सब किमे कर दे। न्यू कहा करै, ब्याज नै कोनी मिलै, रुपये लिहाज नै मिलै सै। आजकल गया ब्याज, अर वा लिहाज किते सै कोनी। तेरे बाप कै गेल चाल्या करती लिहाज, तेरे बाप नै जाण्या करती दुनिया। ए माँ, तू टेंशन छोड़ दे, जो मेरे कर्मां में लिख्या होगा ना, वो ही होगा। तेरे हाथ लाए तै, तेरे अंग लाए तै किमे ना होवे। बेटी, तेरे कर्मां में तो वा कहा करै, या लिखण देगी जिब लिख्या जागा ना, पहले ही काट के धर दे कर्मां की तो या। कर्मां की डोरी। किते ना जा माँ, तू घणी टेंशन ना ले। ले मैं पाणी ल्या दूं तेरे ताईं। बेटी, क्यां नै भी जी कोनी करता, बस भगवान तै याए प्रार्थना, सुथरी ढाळ मेरी बेटी गेड़्यां में आ जाओ, और मन्नै किमे कोनी चाहिए। सब किमे ठीक हो जाएगा माँ, तू न्यू टेंशन ना लेवै। दिन पे दिन न्यू देख ले, खाणा पीणा भी छोड़ दी जा, न्यू टेंशन टेंशन में तू ए मर लेगी, फिर मैं के करूंगी, न्यू बता दे मन्नै, मेरा कौन बैठ्या आड़ै? बेटी समझूं, अर तेरे तै भी ताने देण लाग रही, वो बात भी समझूं, फिर कित जावां, किते लिकड़न नै तो जगह कोनी। एक टिंगर सै, जे किमे यो सोच गया, तो मन्नै तो किते बड़न नै जगह कोनी पावैगी। फिर जब मैं कहूँ माँ, देख तन्नै तो आड़े रहणा, मेरा तो ब्याह हो जाएगा, मेरा तो जिसे कर्मां में लिख राख्या जो मेरा वो ही होणा। मेरा भाई रह्या, उसके कानी देख ले तू, तू ए सारी हाण न्यू जी दुखी रखेगी तो वो के कर लेगा? बस बेटी, तेरे भाई कानी देख देख के ना सांस घोट राख्या, ना आड़ै रहण का कोई वो कोनी। कोई बात। एक मिनट भी जी कोनी लगदा, न्यू हो री जणू भाज ले इस घर में तै अर कुआ जेरा खोद दे। कोई ना माँ, तू चुप हो जा, मैं पाणी ल्याऊं तेरे खातर। पाणी नै तो रहण दे, वो तेरी मामी नै न्यू बोली, बोल्या छोरी नै जो टूम पसंद आवै ना उसके पैसे ले जा। मैं बोली, भाभी मन्नै पैसे कोनी चाहिए, थम छोरी की टूम ए करा दियो। अर बोल्या, वा के ल्यावैगी, लहंगा चुन्नी ल्यावै सै अक साड़ी। माँ मन्नै घणा खर्चा कोनी करवाणा, थारा ब्योंत सै ना, मेरी बेटी खातर चाहे थम सूट ले आइयो, बस उसे में मैं खुश हूँ। वो पहले ए उसकै पीटणा पड़ रह्या सै। न्यू देखे गई बैठी बैठी, कौन के कर रही सै, कौन के बोल रही सै। एक सांस, वा बिल्ली झापड़ा ना मारया करै ना, बिल्ली की ढाळ झापड़ा ही कोनी मारया। फिर बेरा माँ तन्नै, आज तक किसे खुशी में खुश होई है मेरी भाभी? या न्यू बता, भात निंदण में गई थी, इसका के काम था? मन्नै तो सोच तो ये आवै सै, के करण के गई थी उड़ै? या न्यू ही देखण गई थी, अक इसकी पीर में कितनी या तो मेरी कदर सै, जै मेरी कदर ना हो तो या तो ऊँ भी पगो दे मन्नै। अक तू तो ठा के झोला चल गई, तू यो इतना सौदा क्यां खातर लेके गई सै? मखा भात निंदण तो यो सामान चाह्या करै बेटी। इतनी राजी होके बोली तो भी सिर पर आई मेरे। बेरा था, फिर क्यों लेगी तू? हाँ, गोले कुंजे ना लेके जाऊं तो भात तो उन गोले कुंज्यां कै गेले न्योत्या करै। तो भाभी नै क्यों लेगी? ये तो गेला चल गई, भी धक्का क्यूकर मारूं? न्यू बोली जाऊंगी, जाओगी तो जाओगी भाई। मम्मा नै तो आज तेरी आवाज दी, हाँ, तू चाल पड़दी, कोई दिक्कत कोनी थी, बहू का के सांग था उड़ै। के सोचेंगे वे मेरे मामा? सोचेंगे खूब बेटी सै, उड़ै लुगाइयां नै खूब बेतुकाई सै, मुंह पर तो कोई बोली कोनी, पाछै तो दुनिया नै चुगली पिट्टी सै। अर पिटण की है बेटी, वो कहा करै लिकड़ी होठी अर चढ़गी कोठी, बात की छानी रहा कर, पाछै तो के बेरा के के बात बना। छोड़ दे मेरी अलग। अरे दुआ दूंगा, हाँ, 2 किल्ले का रेट ठीक लगवा दूंगा भाई। भाई, 35 तै नीचे कोन देवै, 35-35 लाख का एक किल्ला है, 70 लाख हो गए। तो यार इसमें के काम करवाऊं था, न्यू बता। पहले मन्ने तो 5-4 लाख तुड़वा रखे हैं। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। बाहर ने क्यों खड़े हो, भीतर आ जाओ। अरे यो एक किल्ले ले था दो, जो ये फ्रंट पे कोन्या है। हाँ, तू घर ने आके बात कर ली, न्यू कर ली फोन ना, बिदा की बात ना होया करे यार। हाँ, ठीक सै। नगद तो लेगा पैसे, फ्री में कौन दे सै? चल ठीक सै, मैं पाछे फोन मिलाऊंगा। चाचा, उरे बाहर ने क्यों खड़े हो? मैं कहण लग रहा भीतर ने चाल लो ना। बेटा, मैं तो तेरे धोरे आया था, इस किल्लां फोन आ गया, मैं इसके लिए बात करण लग गया। और बातां तो छोड़, तू न्यू बता बेटा, ब्याह की तैयारी किसी चाल रही है? ब्याह की तैयारी तो ठीक चाल रही है चाचा, बाकी तमने बेरा है बन्नो का, मेरे तो इसी बन्नो ल्या दी, वा देख के राजी कोनी छोरी ने। भाई, वा तो पड़ी रही, लुगाई जात सै, और छोरी तो बेगा तो ठाणी ही पड़ेगी भाई। और मैं तन्ने कहूँ सूं बेटा, पीसा धेली की किमे दिक्कत आवै ना, तो मेरे पै ले लिए, मैं दूर ना हूँ, तेरा चाचा ए सूं भाई। अरे बाबू तो भाई ले भगवान ने प्यारा हो गया, जाणा तो सब ने सै, कोई बात कोनी। यो तो सही है चाचा, बाबू आज होता तो इतनी बातें कोनी होती। भाई, उसकी तो न्यारी बात थी। कोई दिक्कत कोनी पीसे पासे की तो चाचा, बस न्यू है कि छोरी के हाथ पीले हो जा, मन्ने शांति मिल जाएगी। समय घड़ी आवै सै बेटा, सारे काम अच्छे होंगे, चिंता ना कर, भगवान पे भरोसा रख। भगवान पे तो भरोसा है चाचा, पर न्यू है थोड़ा मैं और ढंग की नौकरी लाग गया होता ना, तो सही हो जाता। ये 15,000 रुपये मिले हैं, इनमें के तो कर ले आदमी, के ना करे। भाई, न्यू कह नीत बड़ी होया करे, या 15 की सै, इसमें बच जाएंगे ना तो और कंपनी घणी सै। तू तो भाई पढ़या लिख्या छोरा, कित्ते भी लाग जाएगा, कई कोर्स कर रखे हैं तन्ने। न्यू कह अगर थोड़ा माड़ा टाइम चाल रहा, अच्छा भी आवैगा। वा तो बात सही चाचा, फिर के है, माँ ने भी तो अकेली कोनी छोड़ सकता ने, ज्यादा दूर नौकरी लाग गया तो फिर उठै रहना पड़ेगा। मन्ने घर भी तो जरूरी है, माँ भी संभालनी पड़े है। जब बाबू होंदा तो फिर तो दिक्कत कोनी थी भाई, पर भाई भी कोनी छोटा, जब भाई हो जब भी दिक्कत कोनी होवे। भाई, परिवार तो सारा संभालना पड़े सै, आगे ने पाछे, ये तू ही सै और कौन सै भाई इस घर में? हाँ, बस न्यू है, जिस तरह थारे ऊपर छोड़ूं तो थारा चाचा इसा ए काम सै, आधे दिन बाहर रहो, आधे दिन घर ने रहो। भाई, तू घबरा ना कर, टाइम होगा तो मैं काम नाटू हूँ भाई, कदे बता दे काम। बस चाचा, तम टाइम पे खड़े पा जियो, बाकी सारा तो मैं अपना आप संभाल लूँ। भाई, हाँ, आऊंगा, सारा काम करूंगा, तू चिंता ना कर, ठीक सै? आ जाओ तो चाय तो बनवा दूं, फिर चल जियो। चल, आज तो तेरी चाय पी लियो, मन्ने भी कोनी आया, 5-6 दिन हो गए। हाँ, के बात? सारी हाण शीशे के आगे खड़ी रहा कर, काम के तेरा बाप करके जागा के ऊपर तै आके? तो भाभी, मन्ने बाल ए तो बाए हैं, काम कर दिया और मन्ने सारा। के बात, कित तैयार हो रही है तू? मैं तो कित्ते भी ना तैयार हो रही। फिर यो नया सूट गाड़ के तो इसा लागे जणू भाजण की तैयारी कर रही हो। तेरी माँ ने बताई कोनी के कॉलेज में ना जाणा? किसी बात करो भाभी, और यो सूट तो पुराना है, चाची ने दिया था मेरे ती। हाँ, मन्ने देख लिया तो यो पुराना हो गया। इस सूट ने कौन पुराना कह दे? और कौन सी चाची ने दे दिया, बताइए एक बार। चाचा खीनू की बहू ने दिया था यो सूट तो मेरे ते भाभी परसों। हाँ, हाँ, बस इसे की कसर रह रही थी ना, ये और बेइज्जती करवा दे म्हारी। मांग मांग के पहरया कर सूट, आड़े के तने कुछ मिले है? तो भाभी, मन्ने कौन सा मांग्या है, उन अपने आप दिया था, इब मैं नाटू थोड़ी ना गई उनते। ना तू क्यां ने नाटेगी, भगवान ने तेरे तो जुबान दे ना राखी। एक तो यो काका खीनू और एक इसकी लुगाई, दोनों ने पाड़ तिवाड़े करके धर राखे म्हारे घर के। और जै आज पाछे मन्ने नू बेरा लग गया ना के उनके घरां गई थी, तेरे इस मुंह ने तोड़ दूंगी, समझ गई? कोन्या जाऊं मैं भाभी आगे तो। कोन्या जाऊं। और कॉलेज में भी ना जाणा इब आज पाछे। महीना तो तेरे ब्याह ने रह गया, इब हांडे या धक्के खाती, डग डग करती। तो भाभी, कॉलेज में तो जा लेण दो, एग्जाम मैं भी दे दूंगी एक बार। ये एग्जाम तो ना तेरे अगले घरां जाके होवेंगे, उड़े देखूंगी कितने का एग्जाम देवेगी तू। आड़े तो भतेरी मौज मार ली तने। तो भाभी, पेपर अपनी मर्जी ते थोड़ी ना दूंगी मैं, इब डेट होगी जब तो दिए जाओगे। आग लागण दे इसे पेपरां के, हमने ना दवाणे। मन्ने तो इब तू घर तै बाहर दिखणी नहीं चाहिए। इब तो ना सीधी आड़े तै परमानेंट जाइए, और ब्याह थ्या के ने आड़े दोबारा दिख मत जाइए मन्ने। छाती पे छड़ाहा गाड़ राख्या थमने माँ बेटियां ने, शर्म तो आती कोनी। अपनी माँ ने तू कोनी समझा सकती के अक माँ जितना ब्योंत उतना खर्चा कर ले मेरे ब्याह में? अब तू ए न्यारी न्यारी फरमाइश करे है, मन्ने इब यो चाहिए अर इब यो चाहिए। तो भाभी, मन्ने तो कुछ मांग्या भी कोनी। और रही बात माँ की, तो माँ आपे भतेरी समझदार है। अपने हिसाब ते जितना म्हारा ब्योंत है उतना ही करण लाग रही है वा भी, कोई फालतू तो कोन्या करती। वा फालतू कुछ ना करती, वा हमने कर्जे तले दाब के ना, जब दुनिया म्हारे बाहर आके कट्ठी हो जागी ना, जद मरेगी वा, नू कोनी मरे तेरी माँ भी। तो नू क्यां ते बोलण लाग रही भाभी, ना करेगी खर्चा, ना देण की टाल मार देगी। बस, जे ये बात तेरी माँ के मुंह तै सुण ल्यूं ना, तो मेरे कालजे ने शांति ही पड़ जा। पर तेरी माँ तो के बात कहे, मेरा तो एक छोरी है, मैं तो उसका खुला खर्चा करूंगी उसके ब्याह में। वो खुला खर्चा करण ने भी तो आवे किते ते। तो भाभी, तेरे घरक्यां ने भी तो तेरा करया होगा, जिसी तरियां तू कहण तो लाग। मेरे घरक्यां ने तो को कर्जा ठा ठा के मैं ब्याही ना, जितना ब्योंत था उतना कर दिया। तो मेरे के बाबू बैठ्या है जो मेरा बाबू कर देगा भाभी? मेरी माँ ही है बस, वा एक सोचे मेरे बारे में, उसने तू ना करण दी। वा बस तेरे बारे में सोचे है। मन्ने तो इसा लगा तेरा भाई तो ऊपर तै पड़ रहा, तेरी माँ ने कोनी जाम रख्या, उसके बारे में ना सोचती वा, अक यो छोरा कित तै ल्यावेगा। जाके मर ले, काम कर ले। ठीक है भाभी। काम धंधा तो कुछ करना कोनी, 24 घंटे शीशे के आगे खड़ी होई रहेगी, बेहूदी किते की। बेरा नी कद पीछा छूटेगा माँ बेटियां तै। बेरा है ना, सिर में क्यां तै दर्द हो रहा, गोली भी ले ली। भाभी। खिन्नू। बैठी सै? बैठी सूं भी, के करूं, ना बैठूं तो कित जाऊं, किते जाण नै ठिकाणा कोनी। विक्की बतावै था। बोले चाचा, घर में निरी कलहबाजी हो सै, ऊपर तै छोरी का ब्याह आ रहा सै। महीना भीतर बड़ गया, बात नहीं होंदी के आई थी, इतनी सुणाई बहू ने, बस पूछे मत। ओड़े तो किमे बोली कोनी, अर गाल में कसर छोड़ी कोनी। तो इसका के दिक्कत आ गई? बात तू नोंद के आई सै। बात मैं नोंद के आई हूँ देवर, न्यू कही इतनी महंगी महंगी पैंट बुशर्ट क्यों लेके गई तेरे भाइयां का? तेरे भाइयां ने देणा चाहिए कि लेणा चाहिए? तो एक बार तो बात नोंद के आया कर, जिब्बे तो भर के जाएंगी बात। न्यू खाली कुकर चली जा भरवाण, इन्ने अकल कोनी किमे भी। अरे कोई बात नोंदण खातर जागा, तीळ धागा तो ले जाणा पड़ेगा। उस बात ने सोचदी तो कोनी, न्यू कह सै खर्चा ए ना लगाओ, न्यू ए ब्याह द्यो, अर कर्जा ठाओगे तो तड़कै म्हारे बारणे लोग चक्कर काटेंगे। इतना तो थारा भाई छोड़ के मरया सै, अक वो छाती पर धर के ले गया। न्यू तो भाभी, गेल तो कौन ले गया सै, कौन गेल ले आया सै? खाली हाथ जाणा अर खाली हाथ आणा। फिर इसकी तो या बात सै, आगले ल्यावें एक तिगनी अर परा के ले जावें, ना तो ल्यावें संदूक, ना देवें तीळ तागा, ना देवें कासण भांडे, ना अगल्यां की करें मान। जिब राजी है तो देवर, तो इब न्यू किस तरह बर्दाश्त कर ल्यूं मैं? छोरी जाम राखी सै, तड़कै ना देऊंगी तो इसने कौन बोलण देगा? या तो सै भाभी, किमे तो हाथ का उत्तर देणा ए पड़ै आदमी ने। फिर? इसका दिमाग खराब हो रहा है खामखा। और फिर? इसने के पीसा की चिंता सै, इसने के लेणे सै, देणे सै, इसने। और फिर न्यू कहा करे, छोरी तो अपणे बाप का लेके जा सै, छोरी किसे का ना लेके जा, सोधी संभालन जित काम करण लाग सै। और अगला घर चली जा, काम करदी करदी चली जा सै वा। पीढ़े पे थोड़ी बिठावां छोरी ने। कोई ना पीढ़े बैठावे, मैं तो विक्की तै बतावै था। न्यू बोल्या चाचा, कलहबाजी हो सै। अरे कलहबाजी तो हो सै भाई, तू घर ने और कौन समझावेगा? तू डरा धमका उसने, बाप तो भगवान ने प्यारा हो गया भाई, ना वो और तो वो इतनी कलहबाजी होणे कोनी दे, ना तो कड़वा आदमी था। छोरा का तो मन घणा ए सै, अक भाण ने के बेरा मैं के दे दूं, या गूठे में लुगाई सै, देण तो कोनी देंदी, या इतनी ए नीचे इतनी ए ऊपर है। ना, न्यू तो कह था बेचारा, न्यू बोल्या चाचा, ये छोरी के पीले हाथ हो जा सुथरी ढाल, मैं तो गंगा नहाया हो जाऊंगा। मन्ने तो कोनी लागे देवर, ये पीले हाथ होण लेण देगी, बीच में करेगी किमे न किमे कटेबा। अर बस मैं तो दोनों टेम भगवान तै या प्रार्थना करूँ सूं, हक में कहा, हे भगवान, मेरी बेटी गेड़े में आ जाए और सुथरी ढाल ब्याही चली जाओ, मन्ने और किमे कोनी चाहिए देवर। भाभी देख, रो ना, भगवान पे भरोसा कर, सारे काम सुथरे होंगे। और यो विक्की छोरा भी के करे बेचारा, यो तो बीच बिचाला है सै। ये भी ढाल की रांड खराब आ जा सै ना, घर ना बचा कर। ये न्यू सै, ये छोरा किमे लगा दे थोड़े घणे ब्याह में, तो ये ढाल की कदे गोली खा के मर जा, फांसी खा के मर जा। तो बात सै। यो इसा सौदा हो रहा आजकल, घर उजड़ जा। ये तो 1 मिनट में टांग देगी छोरे ने, मैं क्या करूंगी देवर? फिर छोरा कर जा। मैं तो न्यू कह दी बेटा, ना टेंशन करे, जुकर या राजी रहना तो न्यू ए कर ले। भाभी, तू चिंता ना कर, बरया तो सिस्टम है ना, सारा संभाल लेंगे, सुथरा ब्याह करवावांगे। देवर, बस या ए उम्मीद सै थारे तै, और मन्ने किमे भी ना चाहिए। रोला रबदा ना होण दियो, सुथरी ढाल बरात अपणे घरां उल्टी चल जियो। ना भाभी, किसी बात करे सै, रोला रबदा क्यां तै होगा? वो तो भाई आपकी इच्छा है भाई, आप 50 आदमी ही कहो, 100 ही कहो भाई, 21 बुलाओ, 11 बुलाओ, देखे। मन्ने तो घणा कुटुम जोड़या ए कोनी। क्यों? घणा कुटुम घणा दुखी, कौन संगवा होगा? माणसां गेल वो होया करे, माणस सिर पर सै कोनी। पहले लोगां की जाड़ जला सै, अक इनका कोड बरसी लाठा बाजै अर कोड बरसी हम तमाशे देखां। मन्ने तो सिर्फ 11 आदमियां की कह राखी सै, अक जी 11 आदमी आ जियो अर मेरी बेटी ने ले जियो, बस। बस तो भाभी ठीक सै, फिर तू क्यां ने खाई, सारे काम सोळे होंगे, चिंता ना कर। काम खराब करनी हो तो 11 में देख तो वो भी आ जाए। के हम मर गए, हमारे रहांगे, काम सारा ठीक करवावांगे, म्हारी की बेटी कोनी वा। तो फिर के बात, मेरे लिए दोराणी कोनी आई? एक बार भी बेरा कोनी पाड़या, न्यू बेरा छोरी का ब्याह टेक रख्या, बात वा नी होंदी आई। वा जिक्र करे थी मेरे आगे, न्यू बोली मैं भी जाऊंगी आज, तेरा नाम ले थी। और वो किल्ले काले दो किल्ले दुआने थे, मेरे तो फोन आ गया। और फिर मैं बाहर लिकड़ के बात करण लग गया, तो फिर मैं आ गया, वा भी आ जाएगी, वा अपणा दूर सै। वही बात। तो वा नाराज कोनी तेरे तै। कुणबा का इसे टाइम में बेरा पाट्या करे, कुणबा साथ सै, हाँ कोनी, अक ऊपरे ऊपर बात मारे सै। भाभी, ये दोनों हाथ धोए धुआं सै। आज हम तेरे ब्याह में खड़े होवांगे, तड़के तू ही म्हारे पै आवैगी। ठीक है। और छोरी का ब्याह सै, न्यू छोरी के ब्याह में तो नाराजी नहीं होणी चाहिए परिवार में। काम धाम करो, धर्म और होया करे। देवर, कोई ना समझे आज की टेम में धर्म, आज की टेम में तो न्यू सोचे, अक कोड बरसी म्हारे आगे हाथ जोड़े, अर कोड बरसी के नाम से इन्हें दुखी करां, और तो कदे मौका कोनी जणा। ईब ओ कहा करे बरोबरिया बेटी तो ब्याह कोनी, कसर छोड़े कोनी। किसे आगे हाथ कोन जोड़ने, हाथ जोड़ो भगवान आगे, यो करा बेड़ा पार। ठीक सै, भी के नाम से चाय बना के ल्याऊं के? कह था विक्की भी, विक्की बाहर ही बैठा छोड़ा, ले भाभी बना ले फिर। ना न्यू कह दे चाय भी ना पी के गया। ना देवर, बनाऊं सूं, दिखा, बहू तो सुत्ती और सामान सुमून ल्याओगे रे, फर्नीचर में चल्या जाऊं विक्की के लिए, ठीक सै, कि मैं भी सहारा लगाऊंगा, न्यू थोड़ी सै सहारा ना लगाऊंगा। फर्नीचर की तो इसी बात सै देवर, वो चौधरी का फोन आया था, न्यू बोले कि भाई, म्हारे सारा सौदा घर पड़्या सै, के करांगे? बोल्या, भीड़ की आजकल जगह सै, बेड ले, कूलर ले, मशीन ले, लत्ते धोण की मशीन ले, दूरिया दूरिया, जो थारे पै पूगै तो थारी बेटी के पीसे नाम करवा दियो। और के चाहिए देवर? न्यू ले बाड़ तो साधन करांगे, टूट फूट होवेगी, के काम का? बोल्या, पहले ही भीड़ सै। हाँ, या बात ठीक है। ना, ठीक सै, फिर पीसे कह दे भाई, अपन पीसे दे दियो उसने, छोरी का नाम करवा दियो। लगन पे एक बार दिखा दियो और पाछा अपना है ना, उस छोरी का नाम हो जाएंगे। ना, यो काम भी ठीक सै। बता दो, ठीक सै, गलत सै। मन्ने तो इसा बेरा कोनी, मन्ने तो आधी फूहड़ रांड सूं मैं तो, जिसी कह दे, उसी हो ज्या सै। भाभी, जो आगल्या की चालेगी, सारी अपनी भी ना चाल, अपनी तो। और एक बटेऊ की चैन करवा देंगे और उसकी सासू की बाली करवा देंगे, सुसरे की गुट्ठी हो जाएगी और बटेऊ का। और तो देवर मेरी इतनी गुदड़ी कोनी दे। इतना के थोड़ा सा ही हो। बस वाही बात सै, चाहे थोड़ा हो और चाहे घणा हो, मेरे पै तो यो पुगेगा। और यो भी थारे बरग्यां का, वाही बात सै, उधारे ठाके जिब ल्याऊंगी, तारी जाऊंगी, जीऊंगी तने। न्यू कहा करें, बेटी का के देज बुढ़ा हो, कदे भी दे दे छोरी तो। वो कहा करें, एक बार दुख पा ले, बेटी तो सुख पावेगी। बार बार पता ताने कोन मिलेंगे, तू के ल्याई, भूखे घरां की, के दे रखे तेरे बाप ने, उसने मरे कुरे ने भी गाल मिलेंगी देवर। मैं इसा काम होण कोन दूं, अक थारे भाई ने गाल मिले। भाभी, तू बार बार आंसू ना ल्याओ, देख, बीपी तेरा भी हो जा सै। के करूं? वो कह्या करे, लुगाइयां तो जे घर बसे तो माणसां ने कोई ना रोवे। माणस इस टाइम पे याद है, वो काज होंदा तो सारा दंगल न डाट ले। भाई, अच्छा काम में तो आवे सै, और आदमी तो आदमी हो सै, अच्छा हो चाहे बुरा टेम हो, आदमी किसी ने भुंडा लागे सै। अब के सौ सुन ले, सौ कह ले, दूसरे का आगे कंधे न्यू कहेंगी, रांडां ने लोगां के आगे रोंदी। बस भाभी, घणा वो ना करो मन माड़ा, ठीक सै? देवर, चा बना के ले आऊं मैं। जा बना ल्या चा, बैठ के पी ली, फिर तू भी, तेरा भी मन ठीक हो जा। ठीक कह सै भाई, किसे का आदमी मर जा सै, उसे ने बेरा हो सै कौन किसे का सै, कोई किसे का कोनी। आज के टाइम पे सब न्यू सोचे हैं, अच्छा खराब माटी माचे। हे मालिक, मैं तो या ए कहूँ, तेरा सुथरी ढाल काम निपटवाइए सारा ये। भाभी। हाँ। भूख लाग रही है, के बनाया है खाणा? तू बता, तन्ने के खाणा है? समोसे कोन लाया था? चटनी धरी। ल्याए थे। वो कहूँ था मैं। हाँ। भाई कद आवेगा? क्यों, क्या हो गया? बता कोनी आंदा वो। क्यों, ब्याह रहा अपने रीना का। रीना के ब्याह तै हमने के मतलब, म्हारे तै के किसी ने कही है? भाभी, मतलब क्या तो कोनी, अपना तो परिवार है, आड़े भी कहने की जरूरत पड़ेगी के? कित तै हो गया घर परिवार एक, म्हारे तै तो झूठे मुंह भी उसने नू ना कही के म्हारा ब्याह है। अब बात नोते आई कल्ली कल्ली, पर कित कही है किसे तै? भाभी, तने बेरा रहा, वो मेरी भाभी किसी है। किसी है भाभी? आड़े झूठे मुंह भी किसे ने कुछ ना कही, जिक्रा भी कोनी छेड़ा। चल छोड़ तू उन बात तने, रहने दे, किमें कोनी। छोड़ दे राखी है मन्ने। मैं कर लूंगा भाई तै बात, किमें बना ले, भूख लाग रही है मन्ने। हाँ, ठीक सै, बनाऊंगी। इस फोन में बड़ रही है, माँ रुक्के मारण लाग रही, तने सुनती कोनी? तो मारण दो माँ ने रुक्के, मन्ने के मतलब है माँ तै? अरे छोरी बाण बिठा राखी है, बाट देखण लाग रहे तेरी। मन्ने किसे तै कोई मतलब कोनी, या बात मन्ने थारे तै पहला भी समझा दी थी। अक मेरी तो गिनती इस ब्याह में करियो ए मत। सविता, क्यों बावली बात करण लाग रही है? अरे और किमे नी, कम तै कम इस गाम राम की सोच ले। वे लुगाई के कहूंगी माँ ने कि देख, एक के छोरा है, उसकी बहू आ कोन रही। गाम राम की सोच सोच के मन्ने इतने दिन काट दिए, अक खामखाई गाम में बेइज्जती ना होवे, पर थारे है थोड़ी बहुत शर्म। माँ ने एक बार भी झूठे मुंह मेरे तै नू ना कही, अक छोरी उस दिन बाण बैठेगी, और मैं पागल हूँ फिर। फिर तै तो इसी बात करण लाग रही ना, आप अलग हो रहे हैं यार। उरे ने कढा सारे यार। थारी माँ ने तो अलग ही गेर राख्या सब क्याहें तै। माँ ने तो बेरा कोन गेर राख्या नी, पर तेरे दिमाग में बेरा कोन के फितूर बड़ रहा है। फितूर भी मेरे ही बढ़ रहा है। तो यार, कम तै कम नू सोच ले, एक छोरी है और उसके हाथ पीले होण लाग रहे हैं, इस टाइम तो कम तै कम खुशी मना लो। जद मेरी इस घर में पूछ ए कोनी तो मैं के खुशी मना लूं? मन्ने कोई मतलब कोनी, मेरे लेखे चाहे उसने थाम ब्याह और चाहे वा भाज जा आड़े तै। तेरी ए पूछ कोनी तो किसे की सै भी कोनी, औरां के भी बहू आ रही है। मन्ने इसी पूछ की जरूरत, हाँ, हाँ, औरां के तो बहू आ रही है, दिखे है मन्ने, और सबकी जात पूछी जा है, बस एक मेरी ए जात ना पूछी जाती मेरे घर में। मतलब यार, रुक्के मारण लाग रही बावळां की ढाल, वा जात कोनी पूछती है। मारण दे रुक्के, थारे तो रही एक काका ताऊ की इतनी बहू रही, वे पूरे पाड़ देंगी। हाँ, यही तो बात नाश करे हैं घर का। मेरे एकले के ना आण तै थारा कोई फर्क ना पड़ता, ठीक है? और आज तो बहाने बैठी है, चार दिन पाछे, पांच दिन पाछे उसका ब्याह भी होगा, ब्याह में भी मेरी कोई बाट मत देखियो। सविता, आ जा ना बेटी, देख सारी लुगाई बाट देखण सै। खड़ी हो ली पैर। जाके सुण ले अपनी माँ के रंड रोणे, मैं ना सुणूं। शर्म तो आती ना होगी माँ थोड़ी बहुत। बेटी, चाहे हाथ जुड़वा ले, पायां में लत्ता धरवा ले, ये सारी लुगाई आई खड़ी सै, बस तेरी ए बाट देखै। मेरे क्यों पायां में लत्ता धरे? पायां में लत्ता धर दे पड़ोसणां की बहुआं के, वे कर लेंगी थारा पूरा। किसी बात करण लाग रही बेटी, एक ए तो मेरा बहू, के लारां हांडै। तो एक बहू की कदर है तने? तू जाणे है तेरे एक छोरा अर एक बहू है। अरे तो देख ले, पड़ोसियां ने बुलाण आई है, तेरे धोरे आई होगी। मन्ने जरूरत कोनी, मैं तो थारे आगे हाथ जोड़ूं, चले जा आड़े तै। अर मन्ने तो नू भी कोनी लगता कि म्हारे घर में ब्याह है अर मेरी नणंद का ब्याह है, मन्ने कोई जरूरत कोनी इसे ब्याह की। हाँ, के जरूरत सै तने? मेरे लेखे तो भाज भी जाती ना मेरे, जद भी कोई फर्क ना पड़ता। भाई, लेकिन ना बेटा। हाँ, हाँ, मेरे ऊपर तो हाथ उठाएंगे, खुद की कमी ना दिखे किसे ने भी। जब आदमी में खुद में कमी हो ना, तो लुगाई पे नू हाथ ठाया करे, ज्यूकर थम ठाण लाग रहे हो। बेटा, ब्याह का घर सै, our new हाथ ना ठावे, बाहर लुगाई तमाशे देखै सै, हाथ जुड़वा ले बेटा। हाँ माँ, या ए तो गलती कर दी, जो हाथ कोनी ठाया। घेटी में गूंठा दबा दे, हाथ ठवाए तै के काम चालै है? ये चुप हो जा। शर्म हो थोड़ी बहुत। चुप हो रही हूँ मैं तो, जाके कर लो अपना काम, कर लो अपनी छोरी का ब्याह। उसकी आसंग कोन्या, शर्म तो आती है कोनी। बाबू, ये छेजा भी छेड़ राख्या है और ऊपर तै छोरी का ब्याह। तड़के तो बरात आवैगी, इस मिस्त्री नाइट जी तड़के कोनी आणा भाई। इन्हें तो मैं नाट दूंगा, और फिर उड़े देणा दाणा के है, उसकी कोई बात हुई है के? देणा के लाग्या था, कन्यादान घाल देंगे, और किमे भाई वो फर्नीचर ले आए थे, बेड बेड दुआ दिया था। अच्छा, दुआ दिया था के? और? वो ही करूँ था मैं तो, मखा देना तो है। और तड़के कदे कदे किते चाल ज्या, आड़े रहिए। मैं तो आड़े हूँ, भाई ने फोन कर लेंदे, वो भी कोनी आया। नू सै बरातियां की भाई अच्छी खातिरदारी करांगे ना, तो अच्छे कुहावांगे। नू दे बहुत अच्छे आदमी थे भाई। बात तो ठीक है बाबू, मान गया तेरी। वो बड्डा भाई रहा, वो तो कोनी आया, उन्हें तो बुला लेंदे। तो तने फोन कोनी करया? मन्ने तो करया था, भाभी तै मिल्या, भाभी नू बोली, म्हारे नोंदा कोनी दे रखा, नू कोनी करया ना, हमने पूछ दिया आगे पीछे। अरे नोंदा के होता, मेरे तो कह दी, सारा कुणबा तो कह दी भाई। हाँ, तो फिर उससे बात करना है, मानती तो कोनी वा। कहूँ था मैं भाई तेरे फोन कर दे, नू बोली मैं कोनी करती किसे धोरे। भाई बेरा कोन्या, छोरी का तो ब्याह सै, इनकी मरोड़ ए कोनी लिकड़ती। या मरोड़ और किते दिखा लियो भाई। बाबू मेरे गैल क्यों करण लाग रहा है? मैं थोड़ा नाराज हूँ, वा नाराज है। भाई या नाराज है ना, या पड़ी रहेगी। इसका तो पागल नी चाह रहा है किमे। इसने के बेरा छोरी के ब्याह में जाए काम करवावै है, बता, धर्म हो। या कोनी लिकड़ा करता बाहर भी। तड़के इसका कौन आओगा? हाँ भाई, कोई ना आवे। मैं तो सोचा था भाई, सारे पीसे तै कभी ना काम चल रहा, भाई म्हारे पीसे सैं, पीसे अपनी जगह पै सैं, आदमी अपनी जगह पै सै। पड़े रहने दे बाबू, लुगाई की बातां नौकरी करा दे, मैं संभाल दूंगा सारा सौदा कल। हाँ, ठीक सै भाई, तेरे पांच चार ढब्बी सैं, उन्हें कह दिए। मैं सारां ने बुला दिए भाई, मेरी भाण का ब्याह सै भाई, उड़े काम करवाइए और अपना देख रेख करिए। बाबू, देख रेख ना के 500 आदमी आवैंगे, 11 आदमी आणे हैं, मैं एकला संभाल दूंगा उन्हें। और बाकी मैंने कह रखे चार पांच बात है, आ लेंगे। ले आ जाए तो ठीक सै, और तू नू कहना मैं एकला संभाल दूंगा। छोरी के ब्याह में घणे काम हो जा सैं भाई, एक काम कोनी होंदा। पर बाबू कहण तो लाग रहा, कह राखी उनतै, आ जाएंगे वे। हाँ ठीक सै, वो टेंट आला बखत तै कह दिए, वो आ जाएगा, कदे आड़ा आवै वारी में कुआं तो गड़ेगा, और कुआं फिर बरियात आवे अपने। मैंने कह दी थी, मैं बाबू चिंता ना करे, शाम ने लगा के चले जाएंगे। ठीक है। और सांझ है ना, वो हलवाई आज कढ़ाई चढ़ा देगा वो। ठीक सै, कदे सो जा पड़ेगी आज की, कौन सो रात की, कदे तड़के तड़के टूटी ना समझिए। कित्ते कोनी सोंदा मैं, मैं संभाल लूंगा, सारी रात मेरी है। हाँ, फिर तो ठीक सै भाई, और के। किसी ने और तन्ने पीसा धैले की जरूरत पड़े ना, तो मेरे तै बता दिए, तन्ने कितने चाहिए, किमे लेना देना हो तो किमे और भी। एक बात का ध्यान रख लिए, वो कालिए का छोरा सै ना, वो तेरे पीछे चढ़या रह सै, उसने दूर रखिए, वो तो खराब माटी करवा के रह ब्याह में। कदे वो सांझ ने आ ज्या और बोतल खोल के बैठ ज्या, भाई उसने दूर रखिए रे। कोना बाबू, उस तै प्रोग्राम निमट्या पाछे एक बोतली पकड़ा देंगे अपना काम ते। बाकी कह राखी मन्ने उसते भी, ये उसने कित दूर करूँ, बुलाना तो पड़ेगा, दोस्त तो है मेरा वो। पे दोस्त है तो भाई आप पी लेगा, क्यों खामखा आला लगाओ, एक बोतल दे दूंगा, बटेऊ सै म्हारा। तो मैंने कह राखी उसते भाई, देख कि मैं छड़ दूं, तार दूं, तार ये मत है, ठीक है? बेबे का ब्याह है, सुथरा निमट जा दिए। तेरा तो काग पाटै उसका भी ना, उसका पद्दी चढ़ जा, यो म्हारला काम तो पड़्या रहेगा छोरी आला। कोई ना बाबू, संभाल लूंगा मैं, ठीक है? चिंता ना करे तू। संभालना तो पड़ेगा, और कौन संभालेगा भाई? चिंता ना ले तू। चिंता भाई हो जा सै। ये छोरी का नू देख, बाप सै कोनी बिचारी का, बाप और तो 70 मरोड़ थी। हाँ, ये काली रात छोरा का फोन आ गया, वो मन्ने बेरा सै। उससे का उम्र भी बड़ी है इसकी तो। नू कदे घर नहीं कोनी, बाहर जा रहा। हेलो, आया भाई, बाहर बाहर खड़ा है, आया। बाहर खड़ा है भाभी, के कहना है, सुन दी होगी। माला घाल दे रही, भीतर लिया, चाह पानी करवा दे, भुजिया भाजिया लिया दे, खा लेगा आड़े। मंदा बोले, वो बाहर खड़ा है। मंदा छोड़ेगा। डर लग गया सब, नू सोचा भाई के ले खा रहा सै। के ले खा रहा? बाहर खड़ा है तो। बाबू तो यार हर बार में गुस्सा रही है। इन यार दोस्तां का ठिकाणा कोन्या। आबादी बागत पर रहना जी, बेकार छोरा सै वो। सविता, आड़े के कर रही है तू? बाहर कोनी आ सकती? बान बिठा रखी। फिर बिठाए रहेंगे बान, मन्ने कोई मतलब कोन्या, पहला ही नाट दी थी। थम के थोड़ी हो उसने बान बिठाने, जो मेरी भी बाट देखण लाग रहे। आ इसी की बात करण लाग रही है। मैं तो ठीक है बोलण लाग रही हूँ, और जब वा बात है, काके ताऊआं में थारे जिसी बहू हो जा ना, तो खुद की बहुआं ने कोई कोन पूछा करे। सविता, इसी बात ना करे, देख तेरी सासू क्यूकर रोण लाग रही है, तन्ने पूछण लाग रही है। कोई ना, मेरी सासू का रोणा थमने दिख गया ना, थमने ही दिखेगा वो, मन्ने ना दिखे सारी जिंदगी भी। ते जीजी, तन्ने दिख जा ते किसे ने रोणा ही ना पड़े, वा भी तेरी माँ है, दूसरी ना है। मेरे खातर तो वा दूसरी ए है और सारी जिंदगी दूसरी ए रहेगी। सही ए कहा करे, सासू कदे माँ ना बन सकती, चाहे कितना ही कर ल्यो। जीजी, वो तो तेरी सोच का फर्क है। धोरे तो खड़ी हो जाती तू, नू तो जाता कि हाँ भाई भाभी धोरे खड़ी है। पैसे तन्ने थोड़ी लाने थे, वा तो तेरी सासू लावे है। तो मैं भी इतनी फालतू कोन्या जितनी ये मन्ने समझ रहे हैं। कोई फालतू ना समझता तन्ने, बाकी मेरा तो के जा है, सारे गांव में आप पे थू थू करा होगी। कोई ना, मेरी थू थू होगी ना, थम भड़क ना ल्यो, जाके अपना काम कर ल्यो। जाऊं बेबे, मैं तो तन्ने तो समझाण आई थी, तेरा तो फितूर चढ़ रहा है, मैं तो जाऊं। फितूर भी मेरे ही चढ़ रहा है, ये मन्ने शिक्षा देवेंगी काल के आई ओड़। शर्म तो आती ना। असल में दूसरे ने के कह ले, जब खुद का ही सिक्का खोटा हो तो। मेरे लोग ने शर्म आ, मेरी सासू ने शर्म आ तो ही ना आवे। माँ, तू क्यां तै रोवे है? और कौन रोवे बेटी? मेरी किस्मत में रोना लिख रख्या है। विदाई की टेम आगी, अर या इबे भी राजी कोनी। मन्ने तो बस यही सोच हो रही, कन्यादान कौन करेगा? माँ, मेरे कर्मां में ना था कन्यादान तो। जद मेरा बाबू ए चला गया, तो इब कन्यादान कित करेगा? और कौन किसे का इतना करे है? और मेरी भाभी ए ना समझती जब किसे ने अपना, तो या क्यों करेगी मेरा कन्यादान, नू बता? ना बेटी, विक्की जरूर मनावैगा। मन्ने मेरे बेटे पे पूरा भरोसा सै। मेरा बेटा ऐसा कोनी। मन्ने तो नू चिंता हो रही, आज मैं चली जाऊंगी। इब भाभी तेरे ते ढंग ते ना बोलती, मेरे पाछे तो तेरा क्या हाल होगा? बेटा, तू खुश चली जा अपने घर, मेरा देख्या जागा। कट जाएगी मेरी तो जिंदगी, आधी तो आगी, आधी और हो जाएगी। ना माँ, नू ना कहवे, मेरी खातर तो सब कुछ तू है, माँ भी अर बाप भी। मन्ने के कुछ देख्या, नू बता तू, अर तेरे अलावा मेरा कौन है इस दुनिया में? जब तू ए नू करेगी तो मेरा के जीना रह जाएगा माँ? बेटी, मेरा के हो था, इब तो ये किमे ना होया, मन्ने ना ठा ओ राम, इब और दुख देखने बाकी रह रहे। ए माँ, नू ना बोलै, मन्ने कई बार समझा ली, अर आज तो नू मन्या करै तू। बेटा, तू तैयार हो ले, बारणा बरात आई खड़ी सै, अर सारी लुगाई बाट देखे। माँ भी भीतर बड़गी, बेटी भी भीतर सै। तेरा तो नू हो जाएगा, छोरी तैयार हो सै। तेरे भाई फेर क्या मिल रहा सै? माए, जब मेरी भाभी राजी बोल पड़े, तो मैं इस घर तै राजी खुशी जाऊंगी। मन्ने और कुछ कोनी चाहिए था, ना मन्ने धन दहेज चाहिए। जो मेरी भाभी के दिमाग में चढ़ रही है, मैं कुछ कोनी लेके जाऊं आड़े तै। बस मेरी भाभी ने कह देना, वो राजी बोल पड़ेगी। बोलूं बेटा, न्यू ना कर। बस, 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 चुप। सांस ना पड़े बेटी। बाहरला आदमी सै, के सोचेंगे? सबने बेरा अक इनके घर में किसी आ रही है। अर जो तेरा भाई देखेगा, उसके दिल पर क्या बीतेगी? मत जाओ बेटा। राजी। ठीक है माँ। के बात, थारे भी समझ में आ गई के, अक इस ब्याह में शामिल होए का कोई फायदा कोनी, जो आड़े बैठे हो? के बात होगी, क्यां तै रोण लाग रहे हो थम? आज तो कम से कम चुप रह यार। अरे, तै बाहर कोनी जा सकती, तै माँ का किमे सहारा कोनी लगा सकती, कम से कम भीतर तो ठीक रह। मेरे ऊपर के बीत रही, मेरे तै पूछ के देख, किसा भाई हूं मैं। अपनी भाण के हाथ पीले कोनी कर सकता, उसका कन्यादान कोनी कर सकता। कोई जीणा कोनी मेरा इस दुनिया में। एक भाण दी भगवान ने। अगर आज मेरा बाप जिंदा होता तो मन्ने यो दिन कोनी देखणा पड़ता। सब कुछ होते सुहाते, मैं उसके खातर कुछ कोनी कर पा रहा। सविता, बेरा कोनी मन्ने यार, के गलती हुई मेरे पे, जो मेरी किस्मत में तू लिखी गई। मेरा ब्याह होया तो मन्ने न्यू सोची थी कि मेरा घर ने बांध के रखेगी। मेरा बाप मर गया, पर तू कदे मेरी माँ ने न्यू महसूस कोनी होण दे कि इस घर में क्यां की कमी है। तू बहू बन के आई है, तू उसने बेटी का प्यार देगी, पर तन्ने वो काम करया है जो शायद कदे एक दुश्मन भी कोनी करे किसी के। बस मन्ने तो अफसोस इस बात का है कि यो दिन आया मेरी जिंदगी में, इससे पहले मैं मर जाता तो बढ़िया रहता। और सही कही है किसी ने, छोरी भगवान किस्मत आले ने दिया करे, पर वा छोरी अपने घर ना रह ना, जब तक वा छोरी बनकर रहे, जिस तरह वा दूसरा घर में जा ना, तो वा सही में बहू बन जाए। और मैं तो भगवान तै एक ही प्रार्थना करूंगा, भगवान छोरी दे किसे घर में, लेकिन इसी भाभी ना दे उसने। माँ, मेरी भाभी ना आई, कह दे ना एक बार, मन्ने कुछ ना चाहिए माँ, मेरी भाभी ने बुला दे ना एक बार। ए बेटी, रो ना, ना आई तो कोई बात कोनी, सारे काम ढंग तै हो रहे हैं, कर लेगी मरोड़ करेगी तो। एक बार मिल के चली जाऊं मेरी माँ। कोनी आवे बेटी, क्यों रो के ना अपना माड़ा मन करण लाग री, भाई रह कर दो रे। माँ, तू अपना ध्यान रखेगी ना फिर? हाँ बेटी, मैं अपना ध्यान रखूंगी। रोइए मत ना। कोनी रो। माँ। रोवे ना, थारी एक बेटी जाण लाग रही तो के हो गया, दूसरी तो है। मन्ने अपनी गलती का एहसास हो गया, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, मन्ने माफ कर दो। बेटी, मेरी तो गलती ना माने। एक बार अपनी नणद ने राजी होके बोल पड़े। ए चलती चलती आई, वे भाभी भाभी पुकारण लाग रही। रीना, मन्ने माफ कर दे। मन्ने आज लग कदे भी थारे से मुंह ते बात ना करी। और दिन आती तो तू मेरी गलती माफ भी कर देती। आज त्योहार दिन भी मन्ने तो इतनी रुवाई, मैं किसी भी रस्म में शामिल ना हुई। और मैं तेरी गलती माफ कर दी। मन्ने माफ कर दे। मेरे कर्मां में ना था, ना तेरा प्यार, ना बापू का प्यार। मन्ने बस तेरा प्यार चाहिए था, और किमे नहीं चाहिए। मेरे कौन सा प्यार? ये क्यों लपोसे तारण लाग रही है? उरे ने हो जा। अरे बेटा, कोई बात कोनी, बीबी आ गई, बीबी ले, कोई बात कोनी, ठीक है। रहण दो काका, आ गया। कन्यादान के टाइम इस पर लिकड़्या कोनी का भीतर तै? इब और आण आली बन रही है, पीछे ने हो ले। बस भाई, मेरी भाभी आ गई, मेरा उससे बस सबर है। असल में मैं नहीं रुकाती थी, मेरे कर्मां में यो कन्यादान था ए कोनी, जदे तो मैं ना कर पाई। और मन्ने अपनी इस गलती का पछतावा सारी जिंदगी रहेगा। मैं थारे तै गलती मांगू, मेरी वजह से तुमने बहुत रोना पड़ा, मन्ने माफ कर दो। चल। आ जाओ जी, आ जाओ, आ जाओ। हाँ बेटा।